एतिरे ताईं तव्हां मूंखे आंदो थोरा वरी बि तव्हांखे पारंदा न ॿुधायई उहो मुंहिंजे दिलि में आहे भा उहो मुंहिंजे मन में आहे पोइ ॿुधाईंदासीं 5 ॾींहं जो मां मोहलत ॾिनो आहे तव्हां मुंहिंजा साथ ॾींदा वे इंशाअल्लाह जवाबदार उहो ई आहे जेको तव्हां असां पहिरीं डिस्क्लोज़ करे चुका आहियूं उहो का हिकमत अमली सबब जे करे नथा नसरुल्लाह जी अम्मा असांजे घर आयो आहे एसपी साहब असांखे इतबार ॾेई वियो आहे इंशाअल्लाह असांखे इतबार हूंदो तव्हांखे बि उन 3 ॾींहं घुरिया आहिनि 3 ॾींहं विचूं घुरिया अथसि मां 5 ॾींहं ॾेई छॾिया आहिनि जेकर सही कातिल वरितई ठीकु आहे न त वरी तव्हां सभे मुंहिंजा बच्चा हो बाह ॿधी तव्हांखे सलाम कंदी आहियां तव्हांजे सपोर्ट ते एतिरो ताईं एसपी आयो आहे मोहबा हाणे वधारो तव्हांखे पार था इंशाअल्लाह वरी बि न तो अमर सां एसएसपी जी मुलाक़ात थी आहे उते घर में उन खां पोइ हींअर अमर ऐलान खां पहिरियों जेको असांखे ब्रीफ करे तफ़सील ॿुधायो उन इहो चयो त एसएसपी ॿुधायो आहे त मां कातिलनि ताईं पहुची वियो आहियां क़तल केस ज़ाहिर थी वियो आहे उनजा सरपरस्त ज़ाहिर थी विया आहिनि क़तल करण वारा केर आहिनि जेको तव्हां असां ॿुधूं पिया उहे ई कातिल आहिनि हिकु जवाबदारनि जो गिरफ़्तार थियो आहे वधीक जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ पुलिस कोशिशि करे पई उन्हनि जा ॿिया एग्ज़िबी पुलिस गिरफ़्तार कया आहिनि मोटरसाइकिल बि पुलिस उहा बरामद कई आहे अमर जेको डिसाइड कयो आहे उहो तव्हांखे ॿुधाइणो पोइ आख़िरी फ़ैसिलो वरी तव्हांजो हूंदो अमर इहो चए थी त उन्हनि 3 ॾींहं असां खां घुरिया आहिनि असां उन्हनि खे 5 ॾींहंनि जी मोहलत ॾियूं था ही असांजो पहिरें मरहले में धरणो हुयो जेको असांजो कॾहिं जारी रहियो आहे असांजो ही धरणो यकीनन कामयाब हुयो आहे हमेशह तहरीक जे अंदरि इहे शयूं थींदियूं आहिनि त डायलॉग्स बि थींदा आहिनि पंहिंजो ॿुधबो बि आहे ॿुधबा बि आहिनि मञाराइबा बि आहिनि